भाग्यवान क्रिस्ताचे कुरवेन निवर आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे पुताचे आणि पवित्रत्म्याचे नवी आमेन. सुम्याच्या भडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्रत्म्यावर बी गर्भेस्त झाली. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुम्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. भाग्यवंती मरिये भगवंती मरिये देवाचे आम्हा मये पाप्या अमाप्यांका खातीर आता तीव्रती आणि कर आमच्या आता मरणाच्या वेळार नेमच्या आमेन. मरणाच्या घडी आमेन. आबळे सुमेचे साखर तुझ्या तुझ्या शब्दाप्रमाणे शब्दाप्रमाणे म्हणजे ते जाऊन नमान मध्ये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे मये अमाप्यांका तीव्रती कर आता नेमच्या मरणाच्या घडी आमेन. आणि देवासो पूत मोनी सलो आणि आमच्या मध्ये जेलो नमान मध्ये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे मये अमाप्यांका तीव्रती कर आता नेमच्या मरणाच्या घडी आमेन. भाग्यवंती देवाचे मये आम्हापासोत विनंती कर. ख्रिस्ताच्या पुतण्यात आणि फौजांच्या खातीर माग्या ये सम्या माग्या भडव्या बरी भगव्या खबर बरी दिल्यावर खबर दिल्यावर शापण घेतले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्ट झाल्या आणि त्याच्या कष्ट आणि जीवनपणाच्या कृपावर आनंदात आम्ही पावशे आनंदात तुझी आम्ही कृपा पावशे आमच्या तुझी कृपा अंतस्करणाने आमच्या वत म्हणून आम्ही अंतस्करणात मागतो. तुम्ही म्हणता त्यास ख्रिस्ता ख्रिस्ताच्या आमच्या सम्या सम्या बरी पात आमेन. महिमा बापा कानी पुता कानी पवित्रत्म्या जसा आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापा कानी पुता कानी पवित्रत्म्या जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापा कानी पुता कानी पवित्रत्म्या जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या भडव्या मुझे बेन मुझे मोत जोडाय अका राख संभाळ आणि सलई आमेन. आमेन. श्रेष्ठ भडव्या सामिंगे देवसराच्या पटपणाचे पासाचे आडले पामका आधार समी देवतांका फरमान समी देवतांका फरमान आणि तू ये सरगावयल्या आणि पोषणच्या तू कुवारा ये सरगावयल्या पोषणच्या बड कुवारा संसारावर विस्तारला आत्म्या सैताना देवाच्या पदवी नेमकडा लुटून गेला आमेन. पदवी नेमकडा लुटून उडे आमेन. ससनासो विषय दितांका ये सम्या ससनासो आणि निरंतर प्रकाशाचे प्रधान विषय घेऊन प्रधान देत ते आमेन. विषय घेऊन देत आमेन. सत म्हणता देवाक सर म्हणता देवा पदवी आणि विचार असणारा आणि आणि जेजू ख्रिस्ता ख्रिस्ता त्याच्या एकला त्याच्या सुपुता एकला च्या सुपुत्र सम्या जो पवित्र आत्म्यावर गर्भीय संभावलो मुखार निर्धार जन्मालो कालतले तोष असले सामिरल्यामध्ये देवलो सामिरल्यांतलो जीवन झालो सरदार सडलो सर उपद्वेदार देव उपजवजा बसला इंतान जी आणि मल्ल्यांची मुनसुबी करून घेतलो म्हणता पवित्रत्म्या कथोलिक पैसबी भक्त सेक्टर कथकांचे बक्षणे त्याचे जीवन पण ससनाची जीवित आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज समुख येऊ तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारात जाव. आमचं दिसतो ग्रासा जमकाली आणि आम्ही आमचे चुकलेल्या आमची तशी आमची पापा मोडून वाईटातले आमका निवारा नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे मये अमाप्यांका तीव्रती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे मये अमाप्यांका तीव्रती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे मये अमाप्यांका तीव्रती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. महिमा बापा कानी पुता कानी पवित्रत्म्या जसा आता आणि सदा आमेन. मुखारच्या पहिले एक टेस्टमनी आम्ही ऐकूया आणि त्या सम्याक आम्ही अर्का दिव्या. टेस्टमनी ऐकता ऐकता आमचं वाटतं सडून दे आमचे तई ती टेस्टमनी ऐकता ऐकता आमचे तई ती अजपा जाऊन देऊन माग्या ही टेस्टमनी देऊन आम्ही ऐकूया. हांव कारवारच्यान जुल्लट उलयतां. म्हाका चेडवाले टेस्टमनी दिवंक हांव अशें येता. ह्याच म्हयन्या 4 तारखेक अकस्मात ताका आंगा पुराय फोड येयले आनी ताका खाज पडूं लागले. कोण कोण म्हणलें चिकन पॉक्स येयले ताका म्हणलें. मागीर तरीकी हांवें म्हणलें ब्रदरा कडेन मागूंक म्हणून फोन केलो ब्रदराक. ब्रदरान फोन उखल्लो
आणि मागल ते करपासत आणि वर्ड ऑफ गॉड दिले तुम्ही देवाची मंदिर आणि देवाचो आत्मो तुमचे थंय बिडार कन आसा म्हूण तुम्ही नेणार. हे वर्ड ऑफ गॉड दिवन तेजेर मागणी केले आणि इतली फोड येयली तेका की त्या फोडा भितर उदक अशी भरून घेवन आसले. हांव म्हणटाले मंडे तेगेले एग्जाम आसा, एग्जाम कशें करून बरयतले तेका म्हण घेवन चिकन पॉक्स येयला पळयल्यार दुसरे दीस पळयल्यार काही केले. देवाक जावं अर्गा आनी होगळा ब्रदर तुमकां मागल्या पासून तुमकांय देव बरें करूं. प्रेज द लॉर्ड. देवाक अर्घ देवया. आमच्या माईकान म्यूट करया. सांगा त्या म्हणून आम्ही थोडो वेळ घट्ट तरान स्तुती करया. हालेलुया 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. टेस्टमनी ऐकते असताना एका व्यक्ती पाठीच्या एका बगलेन एक हाड दुख असले. जेसू त्या व्यक्तीकडे स्पर्श करण्याचा. हे टेस्टमनी ऐकन असताना टेस्टमनी ऐकते असताना एका भावाक एका व्यक्तीक पाठीच्या एका साइडीन एक हाड दुख असले. जेसू त्या व्यक्तीक स्पर्श करण्याचा. यालेने कोण ते दुःख असले जेसू तुका स्पर्श करण्याचा आणि कोणा एका व्यक्तीक पायाच्या मुळात दोंपराच्या वयर पेंगटाकडे इल्लेशें सकयल मुखल्या सायडीन हाडांत दुःख आसा जावन पुरो थंयसर जळ्ळें अनुभव जाता. जेसू त्या व्यक्तीक स्पर्श करण्याचा. जेसूचे रगत या घडये आमचेर वळोन येऊन दी. जेसूचे रगत आमकां हर एकला नितळ करून दी. या घडये देवाचे सकत आम्ही हर एकल्याने अनुभव करचे पासून घट्ट तळान स्तुती करया. घट्ट तळान सोम्याचो दैविक आत्मा वाढून देते असा. घट्ट तळान आम्ही स्तुती करया. कंटिन्यू स्तुती करया. कंटिन्यू स्तुती करया. शियाराला बराबर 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 बरा रेबेकच्या नावान जेसूच्या नावान आज तुका पडला प्रेम कर. हालेलुया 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 रिया शियाराला बराबर शिराला बराबर दिगिरे बरा दिबरे शिरा बराबर बराबर बरा हालेलुया हालेलुया घट्ट तळान स्तुती करया. ऐकान म्यूट कन घट्ट तळान स्तुती करया. लग्या माइकच्या लग्या घट्ट तळान स्तुती करया. एकी घट्ट तळान अनेकी घट्ट तळान मगाच्या जेसू हालेलुया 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 स्तुती तुका तुका स्तुती तुका स्तुती तुका तुका स्तुती तुका स्तुती तुका स्तुती तुका हालेलुया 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 या शियाराला बरा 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 हालेलुया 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 शोल्डरच्या पटल्यान तोपुरल्यापर्यंत जाऊनचे शोल्डरच्या पटल्यान एक हाड तोपुरल्यापर्यंत जाता. जेसू तुका याकडे स्पर्श करण्याचा. जेसू तुका याकडे स्पर्श करण्याचा. हालेलुया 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 कंचा तीक्ष्ण वस्तू तोपुरल्यापर्यंत जाऊ जाता. जेसू तुका याकडे स्पर्श करण्याचा. क्लेम कर विश्वास कर. जेसू तुका पडते विश्वास कर. जेसू तुका पडते विश्वास कर. आज त्या भुरग्याक आपडले ते उत्तर तुझी कूड देवाचे मंदिर देवासोन तुझी त्यांची येता. तुझी कूड देवाचे मंदिर लैन असल्या हर एकल्या भाऊ
उघडायचे कुड, तुमची कुड देवाचे मंदिर, तुमची कुड देवाचे मंदिर. कसल्याच पिढेक तुमचे वैर अधिकार ना, तुमच्या कुडीच्या वैर अधिकार ना, कसल्याच हसकत कवेक, कसल्याच हसकत कैक आमच्या कुडीच्या वैर अधिकार ना, कसल्याच उणेपणाक आमच्या कुडीच्या अधिकार ना. जेजूचं दैविकत्व आमच्या कुडीत वळण येता, जेजूचं दैविकत्व, जेजूचं दैविकत्व आमच्या कुडीत वळण येता. स्तुती करूया घट्ट तल्यान. हालेलुया, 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 हालेलुया. रिया शियाराला बरा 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 बरा. हालेलुया, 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 हालेलुया. पायाच्या सखईला गांडी लागी बंतवणी धरण दौरल्या प्रियसा. हालेलुया, हालेलुया. जेजू को समर्पण दे, जेजू तुका स्पर्श करता, जेजूचे आमलेक रगत त्या जाग्यावर वळण येऊ दे. हर एक सांकली तुटन पडदे, हर एक सांकली तुटन पडदे. जेजू जेजू जेजू. हालेलुया, हालेलुया. मुझे कोड देवाचे मंदिर, देवासोत मुझे तेजी येता, तुझे कोड देवाचे मंदिर, मुझे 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 कोड जीव्या देवाचे मंदिर, मुझे कोड देवाचे मंदिर, मुझे कोड देवाचे मंदिर. हालेलुया, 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 हालेलुया. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Shira bara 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 Worship you, Jesus. Worship you, Lord. Ria. Worship you, Lord. Thank you. Glorify your name, Lord Jesus. You're the Lord. You're the King, Lord. You're the Master of Master, Lord Jesus. Thank you, Lord. Thank you, Jesus. Thank you, Holy Spirit. Thank you, Lord. ही घडी बोर दोळ्यांच्या दमक्या दोन्ही हात आमच्या उस्क्याचे रुपते दौऱ्या. Let's all close our eyes. Let's keep our hands open. The Lord is mightily present in this service right now. तुम्ही बळवंतरा या घडी आमच्या मध्ये हजर असा. Let's feel His presence. त्याचा अनुभव करा. त्याचा अनुभव करा. डोळे बंद करूया. Psalm 22:8. सर्वेस्पराचे तो पात्य नसलो तर सर्वेस्परस तकानीवर सर्वेस्पर तसो मोकत जाल्यार तोच ताका सुटका दिव. सर्वेस्पराचेर आमी पातयेवन आसा, सर्वेस्परस आमकां निवारता. सर्वेस्पर आमचो मोग करता देखून तो आमकां सुटका दिता, तो आमकां सुटका दिता. कोणाक तळहाताचेर तो पडल्या परिस्थिती दूख आसा, पेन आसा, तुका जावंक पुरो ती पेन, ओल्ड पेन, तेदला ती पेन येता. जेजू तुका ह्या घडये स्पर्श करता. सर्वेस्पर तुका सुटका दिता. सर्वेस्पराचेर आमी पातयेवंक जाय. आज ह्या सणवाराच्या दिसा आमचो भावार्थ आनी गोड जावंक जाय. त्या भयणीक सगळ्यांनी सांगले चिकन पॉक्स म्हणून सांगले. ती डॉक्टर लागीं वचोना.
तिने देवाचो आधार मागलो, देवाचे उत्तर क्लेम केले, देवाचे उत्तर क्लेम केले, देवाचे उत्तर क्लेम केले. त्या उत्तरानं जाप झाले. देवाचे उत्तर त्या भुरग्याक स्पर्श करूंक लागले. राती न्हिदले, सकाळी उठताना ते पडनात. आम्ही आज त्या सौम्याचेर विश्वास घे. आमचो भावार्थ त्या सौम्यातय कितलो आसा. आमकां कितले अवकाश मेळटात आमचो भावार्थ घट करून, सौम्याक वेग मारूंक, ताचेरच संपूर्ण तरान पातयेवंक. कंप्लीटली ताचेर डिपेंड जावंक. कितले आमी ताचेर डिपेंड जावन आसा. कितले आमी ताचेर डिपेंड जावन आसा. आमी ताचेर डिपेंड जावंक शिकया. मोगाचेर ताचेर डिपेंड जावंक शिकया. ताच्या उतरांचेर डिपेंड जावंक शिकया. ताच्या उतरांचेर डिपेंड जावंक शिकया. ताचेर आमी विश्वास दवरता, ताचेर डिपेंड जावन रावता जाल्यार आमकां सोड घालना. ताका कळीत आसा आमी ताचेरच डिपेंड आसा. ताचेरच डिपेंड आसा. सगळ्या सौम्या आमी तुजेरच डिपेंड आसा. सांगूंक जाय सौम्या, आमी तुजेरच डिपेंड आसा. तुजेरच डिपेंड आसा सौम्या. तुज्याच कदकायेन जेजू सांगूंक जाय, जेजू हांव तुजेरच डिपेंड आसा सौम्या. म्हाका जायना, म्हाका जायना सौम्या. हांव तुजेरच डिपेंड आसा. ताचेरच डिपेंड जावया कंप्लीटली. थँक यू जीसस. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. प्रत्येक पटी त्या सौम्याक उलो मारया. उलो मारया त्या सौम्याक. तोंडुगण उलो मारया त्या सौम्याक. तोंडुगण उलो मारया त्या सौम्याक. त्या कुरड्या बर्तिमेवाक दुसरो खंयचो आधार मेळवना. तो सौमीस जालो ताचो आधार. तो सौमीस जालो ताचो आधार. मगाच्यानो म्हजो आनी तुजो आधार तो एकलोच सौमी. आज आमचे भोंवतणी इतले आकांत आसात, भिवचे नाका मोगाच्यानो. आमचो आधार तो सौमी. ताच्या पाकटाच्या सावळेंत आमी आसरो घेवन आसा. भिवचे नाका. आमचे मोत चंचल जावचेच नाका. सैतान आमकां भुलयता. सैतान आमकां बेस्तायता. देवान आमकां धैर्याचो आत्मो दिला. धैर्याचो आत्मो दिला. कडीभर सगळे ताच्या हातांत समर्पण दिवया. सगळे ताच्या हातांत समर्पण दिवया. तशें जेहोशाफाट रायान सगळे झूज त्या देवाक समर्पण दिले. तो म्हणलो हांव अशक्त, हांव अशक्त, म्हाका जायना हें झुजोवंक. पूण देवाक साध्य आसा. इकडे बोर तरी हातर बऱ्या परत एक पट्टी घट्ट तळ्यान स्तुती करया.
Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Lord, I depend on you. Lord, I completely depend on you. Lord, I believe. I believe in you. I completely depend I know, Lord, I don't have anything apart from you. No one else can you to you to deliver me. No one apart from you to heal me. Thank you. Thank you. Thank you. Shira la bara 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 bara. Ria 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 ria. I thank you. Lord, I thank you for touching me. Thank you for touching me. Lord, I thank you for healing me. Lord, I thank you for delivering me. Lord, I thank you. Lord, I thank you. Thank you. Jesus, I thank you. Jesus, I thank you. Jesus, I thank you. Jesus, I thank you. Jesus, tu kahar ga. Shira bara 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 bara. Yeah, hallelujah, hallelujah, hallelujah. जेसु स्तुति कर सांग जेसु थैंक यू तू मुझे प्रॉब्लम सॉल्व केलाय या समस्या सुटका दिलाय हा जेसु अर्गा जेसु अर्गा शिरा बर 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 balone tesa poiteso boka shira बर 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 thank you thank you Jesus thank you Jesus thank you Jesus Jesus, Jesus, thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Wakari tuka Jesu, Arga tuka Jesu, Stuti tuka Jesu, Jiji tuka Jesu, Aradan tuka Jesu, Maima Jesus, tuka Jesus, Jesu, Jesus, Jesus. Vandan tuka Jesu, Jesus, Van Jesus, tuka Jesus. Jesu, Oglab Jesu, tuka Jesu, Jay tuka Jesu, Aradan tuka Jesu, Oglab tuka Jesu, Hallelujah, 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 Jesus, तुझ्या Hallelujah, भुजांचेर हात धरून तुका Hallelujah, सांगता Hallelujah, Hallelujah, हांव तुझ्या सांगत Hallelujah, आसा Hallelujah, हांव Hallelujah, तुझ्या सांगत आसा Hallelujah, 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 जे Hallelujah, तै Hallelujah, स्वातीतलं भावाटलं Hallelujah, सातर पुरो Hallelujah, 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 स्वातीतलं भावाट तुझे तै Hallelujah. असल्यार पुरो Jesus, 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 Jesus. या दोंगराक हांगा जावन Jesus, उठ Jesus, Jesus, आणि Jesus, दर्यान Jesus, पड Jesus, म्हूण Jesus. सांगल्यारी Jesus, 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 ते Jesus, जाता Jesus. Jesus, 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 Jesus. Jesus, आज Jesus. तुझे तै स्वातीतलं भावाट तू सडवली Jesus, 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 तुझे Jesus. तयासाठी एक Jesus, असकत काय Jesus, Jesus. सभार पटी तुका दुःख बघता सडूक जाय आज जेजू तुका कृपा दिता खळोक काम जाल्ले सगळे ताका कळीत आसा दाराच्या आडसाक जाल्ले सगळे ताका कळीत आसा जेजू तुका आपयता पुथा
म्हाका कळीत आसा आज हांव तुका करपा दिता. जेजून सांगले थोड्या आत्म्यांक सुटोवचे पासून उपास कर म्हाका जाय. आज तुका जेजू उलयता उपास कर म्हाका. तू जैत व्हरतले, तू जैत व्हरतले, तू जैत व्हरतले. कुटुंबात असमाधान आसा भरपूर चिरावय, भरपूर चिरावय. सांगते राहू नका, शांत राहा. सम्यक त्याचे कार्य करून दी, सम्यक त्याचे कार्य करून दी. आमच्या मांडावळ्याप्रमाणे जायना, त्याच्या मांडावळ्याप्रमाणे जाता. आम्ही पवित्रात्म्याक डिक्टेट करचे नाका. पवित्रात्म्याक सगळे कळीत आसा. आमकां कळीत नासतले पवित्रात्म्याक कळीत आसा. आमकां कळीत नासतले पवित्रात्म्याक कळीत आसा. त्या देखून आम्ही सोल्युशन सोदचे न्ही, त्या पवित्रात्म्याक ताचें काम करून दिवया. Jesus. Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. संगत मिळून ये उत्तर 3 पटी घट्ट तळान क्लेम करूया. डिटरॉनॉमी 28 सर्वेस्वर दिव्यांनी भरले आपल्या करतलो. तुझे भयण फावो त्या काळार पावस दितलो. तुझे हातीन घेतल्या सर्व कामाचेर आशीर्वाद घालतलो. इत्या राष्ट्रांत तू रीण दितलो, नायकडचे रीण घेऊन सनाय. डिटरॉनॉमी 28 भरपूर दिव्यांनी भरले आपल्या आकाशाचे गरुड करतलो. तुझे भयण फावो त्या काळार पावस दितलो. तुझे हातीन घेतल्या सर्व कामाचेर आशीर्वाद घालतलो. इत्या राष्ट्रांत तू रीण दितले, तू कोणाकडचे रीण घेऊन सनाय. डिटरॉनॉमी 28:12 सर्वेस्वर भरपूर दिव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे गरुड करतलो. तुझे भयण फावो त्या काळार पावस दितलो. हातीन घेतल्या सर्व कामाचेर आशीर्वाद घालतलो. साहित्य राष्ट्रांत तू रीण दितले, कोणाकडचे रीण घेऊन सनाय. नमान मरिये कृपेन भरले तुझे सुवास स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कृशीचे फळ जेजू. ह्या दिवसांनी या जुजाद्वारी कितल्या जणांचे काम केला, कितले जण विंगड कारणा लागून तांचे काम होवडान घेतला. आज विषयी सरान तांचे पसोत मागिया. आज तांचे जीवित तुम्ही स्पर्श करून दी. तांच्या जिवितात असल्या हर एक कटकट अडचण पयस जावन दीत. बरें काम तांकां फावो जावन दी. बरें काम समी तांकां फावो करून दी. तांची वाट ते जावन दिवन मागून सांगता म्हणून हे उत्तर परत 3 पटी उलवसारया. डिटरॉनॉमी 28:12 भरपूर दिव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे गरुड करतलो. जे भयण काळार पावस दितलो. तुम्ही हाती घेतल्या सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांत ऋण घेऊन सनाय. डिटरॉनॉमी 28:12 सर्वेस्वर भरपूर दिव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे गरुड करतलो. भयण फावो त्या काळार तुम्ही हाती घेतल्या सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांत ऋण दितलो. तू कोणाकडचे ऋण घेऊन सनाय. डिटरॉनॉमी 28:12 भरपूर दिव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे गरुड करतलो. तुझे भयण फावो त्या काळार पावस दितलो आणि तुझे हाती घेतल्या सर्व कामाचेर आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांत तू ऋण दितलो, पण तू कोणाकडचे ऋण घेऊन सनाय. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवास स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू.
भाग्यवती मरियम बचे अमोपियांका विनती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. कितले जण वर्सां घडोन आसात आज तांचे पैसे उरतात ना जांग पुरो थोडो काळ पैसे उरोन आसले बरे चलोन आसले सगळे प्रॉपर सर्व आसले आता कम्प्लिटली रावला कॅश फ्लो रावला एकच पटी थंय जावन हांगा जावन पुरा खर्च सुरू जाला सगळे बंद जाला कितें करचें म्हूण कळीत ना दुसरी तरह दोन्ही हात वयर बारया या गोलच्या हाताचेर ताणे आशीर्वाद घालूंक जायचे ताणे आशीर्वाद घालूंक जायचे त्या सुम्याक सांगया दाखय त्या सुम्याक जेजू येत हात तुवें दिल्लें काम करूं या हाताचेर आशीर्वाद घाल घडले पैसे खंय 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 वतात खर्चानच वतात राव कस रावनात सुम्या जांग पुरो हांव 100 रुपये गळटा 1000 रुपये गळटा ताचेर आशीर्वाद ताणें घाली जाय तरी हात वयर त्या हाताचेर आशीर्वाद घाल सैबा म्हणून मागोन सांगात म्हणून येऊन तीन पटी क्लेम करूया डिटरॉनॉमी 28:12 सर्वेस भरपूर दिवसांनी भरलेले आपल्या आकाशाचे गरुड ते करतलो तुझे बळी फावत कळार पावस येतलो ती तुझ्या हाती घेतलं कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो जायत्या राष्ट्रांक रीण दितलो तू कोणाकडचे रीण घेवचो नाही डिटरॉनॉमी 28:12 सर्वेस भरपूर दिवसांनी भरलेले आपल्या आकाशाचे गरुड ते करतलो तुझे बळी फावत कळार पावस सर्व कामाचेर आशीर्वाद घालतलो जायत्या राष्ट्रांक रीण दितलो तू कोणाकडचे रीण घेवचो नाही डिटरॉनॉमी 28:12 भरपूर दिवसांनी भरलेले आपल्या आकाशाचे गरुड करतलो तुझे बळी फावत कळार पावस येतलो तुझ्या हाती घेतलं सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो जायत्या राष्ट्रांक तो रीण दितलो पण तू कोणाकडचे रीण घेवचो नाही नमान मरिया कृपेन भरले सुमती सुमया स्त्रियां भितर तू सदैव सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू कितले जण रीणांत बुडल्यात रीण मुग्धगोस मुग्धना लोन भरूंक जातात ना कोणाक पैसे खाण घेऊन जावंक बरो 4-5 वर्सां जाल्ले पाटी दिवंक जातात ना आज दिता फाल्यां दिता म्हणून सांगता जातात ना जावंक बरो कोणे पैसे खाण गेल्यात जावंक बरो ती बरी मनशां क्लोज फ्रेंड्स तांकां गरजेक पैसे दिले आज तांच्या लागीं पैसे विसरतना आज दिता फाल्यां येता आणि तांची परिस्थिती तशीच आसा आज आमकां विसारूंक नाही सोडूंक नाही तितले मात्र नाही आज एकामेका जमन जावंक पुरो आज तांकां बक्षिया आणि तांचे पासून मागया आज कितलेशे जाणां तांचे फायनान्शियल सिच्युएशन बरें ना दिवंक जाय तांचे कडेन दिवंक जातात ना तांचे समस्या परिहार जाचे आमी मागया तरी हात वयर उबारया तांचे पासून मागया आणि कितले जाणां रिणार आसात फायनान्शियली डेप्थ तांच्या महिन्याक कितें गोळटात ताच्या की चड व्यत्यय आसा खर्च चड जाला सगळे समाजात समर्पण सांगाता म्हणून नेमून तीन पटी क्लेम करूया डिटरॉनॉमी 28:12 डिटरॉनॉमी 28:12 सर्वेश्वर भरपूर दिवसांनी भरलेले आपल्या आकाशाचे गरुड ते करतलो तुझे बैल फावत कळार पावस येतलो आणि तुझ्या हाती घेतल्या सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो ते राष्ट्रांत तू रीण दितलो तू कोणाकडचे रीण घेवचो नाही डिटरॉनॉमी 28:12 सर्वेश्वर भरपूर दिवसांनी भरलेले आपल्या आकाशाचे गरुड ते करतलो तुझे बैल फावत कळार पावस येतलो आणि तुझ्या हाती घेतल्या सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो जायत्या राष्ट्रांत रीण दितलो तू काय रीण घेवचो नाही नमान मरिया कृपेन भरले सुमतीचे सुवास स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू
Bhagavate Maria Devachi Maya Bianca Tiradicara Daniam Chamana Jagali Ramen. मगाच्यानं आम्ही कंच्या राष्ट्र तसा ते राष्ट्र सोम्याच्या हातान तू बारिया माग्या हे राष्ट्र फळा बरे जाऊन दे, फळा बरे जाऊन देऊन माग्या आज कितल्या जाग्यार आज लॉस तई अंगा बॉम्ब पडून लॉस झाला, विंगड तराचे लॉस, बिझनेस लॉस, माग्या कितल्याचे बिझनेस बंद झाला, माग्या विशेष राहणं हे राष्ट्र फळाबरे जाऊन दे, माग्या ही बोई आशीर्वादी जाऊन दे, ही कॅनडा आशीर्वादी जाऊन दे, लेथब्रिज म्हणलो गाव आशीर्वादी जाऊन दे, तालमिया म्हणलो एरिया आशीर्वाद जाऊन दे, कुवैत, अब्बासिया, अहमदी, फरवानिया, कुवैत सिटी, दुबई, फुजेरा, रासल खैमा, बहरीन, दोहा, भारताचे सगळे राष्ट्र, सौदी अरेबिया, इस्रायल, फ्रान्स, हाँगकाँग, लंडन आशीर्वादी जाऊन दे, आशीर्वादी जाऊन दे, आशीर्वादी जाऊन दे, आशीर्वाद देवून येऊन दे, आशीर्वाद देवून येऊन दे, माग्या आज आम्ही या राष्ट्रांच्या वडिलांच्या विरोध उलवचे रावया त्यांच्यापासून माग्या त्या आशीर्वाद जाऊ दे, ताणी बरे डिसिशन घ्यायचंय, बरे पॉलिसी ताणी बाहेर हाडले जाई, बरे पॉलिसी अप्रूव्ह जाय, लोकांचे असलो बार उणे करे जाय, आम्ही त्यांच्यापासून मागवून जाय. कितले वडले राष्ट्र, कितली वडली प्रजा, सालमाव राय म्हणालो इतल्या वडली प्रजा तुवे मका दिलाय, या प्रजे एक न्याय नीतीन चलोवंक शकत तुवे मका तुझो मध्ये जाय. आज इतली वडली प्रजा असलो तांकां तो सत जायचं नाही, आज तो आत्म तांकां भरून देऊन मागया सांगता म्हणून येऊ तर 3 पटी क्लेम करूया. डिटरॉनमी 28:12 सर्वेस पर भरपूर दिल्याने भरलेले आपल्या कसाचे भरपूर करतलो, भयंकर काळात पावस देतलो, तुम्ही हाती घेतले सर कामाचे आपला आशीर्वाद घालतलो, राष्ट्रांत तू ऋण दितलो, नायकचे ऋण घेऊन नाही. डिटरॉनमी 28:12 पूर्ण दिव्याने भरलेले आपल्या कसाचे भरपूर करतलो, जे भयंकर काळात पावस देतलो, घेतले सर कामाचे आपला आशीर्वाद घालतलो, ते राष्ट्रांत तू ऋण दितलो, नायकचे ऋण घेऊन सोनाय. डिटरॉनमी 28:12 दिव्याने भरलेले आपल्या कसाचे भरपूर करतलो, तुझे भयंकर काळात पावस देतलो, सर कामाचे आपला आशीर्वाद घालतलो, जायत्या राष्ट्रांत तू ऋण दितलो, नायकचे ऋण घेऊन सोनाय. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सोयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. Bhagavate Maria Devachi Maya Bianca Tiradicara Daniam Chamana Jagali Ramen. दोन्ही हात आमचे वैर बारिया, डोळे आमचे तंप्या, विशेष माग्या कितल्या जण आमच्या मागोंक सांगला, विंगड गरजा बसवतो, फायनान्शियल प्रॉब्लेम, कामाचे प्रॉब्लेम, विजाचे प्रॉब्लेम, कुटुंबाचे समस्या, कितले ना तई स्टक झाल्यात पळणार बसूंक जायना, विजाचे समस्या झाल्या तर एक्सटेन्शनचे समस्या, सगळ्या समस्याचा समर्पण देऊया. राष्ट्रांच्या मध्ये असले सगळे मनाबद्ध थंड जाऊ दे, सुजान शांत जाऊ दे. माग्या आज विशेष तर माग्या मगाचे नो आज तुम्ही जाऊन पर 100 आणि जण या मागण्यात तुम्ही जॉईन झाल्यात आणि कितले जण या मागण्या मागे पळत ऐकतात तुम्ही मगाचे नो. आमची जबाबदारी 5 मिनिटां 10 मिनिटां आम्ही सांगत म्हणून मागचे मगाचे नो. अरे एखादीच संजीर आमची भाऊ बहिणी मागतात, जो मागतात सांगत म्हणून ये हा मगाचे नो आम्ही सांगत म्हणून माग्या
येसूस रावचे बसत थंय आसात ती आमचीच भाऊ भयणी थंय मध्ये कस्त ते आसात थंय मध्ये थंय आकांतात आसा ती आमची भाऊ भयणी मोगाचनो आमच्या मधली भाऊ भयणी थंय आसात त्या इस्रायलांत कस्त ते आसात कुवेटांत दुबईंत विंगड विंगड समस्या आसा केदळे तांकां कामातान काडटा कळीत ना मोगाचनो एक अर्द घंटो आम्ही सांगात म्हणून मागया अरे एका दिसा झूमाचेर आमची भाऊ भयणी सांगाता मेळटात मागया तुम्ही येया तुम्ही चलया एक अर्द घंटो तुम्ही लिडरशिप कया इंटरसेशन चलया मागया आम्ही मागया कितले जण आज रडून रडून विंगड विंगड पिटिशन धरतात एक भयण पिटिशन धरला त्याच्या गोवाचे पोटा भितर आनकेटी कट जाल्या मोशन वेतेत ना डॉक्टरान सर्जरी करचे म्हणल्यार 70 इयर्स प्राय मोगाचेनो आम्ही आमची जबाबदारी नाही की तांचे बसत मागची मागया कितले जण पिड्यास्त असतात आयसीयून सिरियस असतात विंगड विंगड समस्या असतात तांकां हर एकलो समर्पण दिवया हर एक समस्ये कितले पिटिशन आमकां ह्या झूमाचेर ह्या व्हॉट्सअपाचेर आयल्यान कोणे पिटिशन धरल्यान ह्या युट्यूबाचेर कितले पिटिशन धाडले आसात एकल्या समर्पण घट्टपणान स्तुती करया हालेलुया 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 रिया शियारा बरा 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 हालेलुया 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 बो मगळ बाप्पा तू कितलो काकुळदार बाप्पा तू कितलो काकुळदार बाप्पा आमीन मागोन जाऊ खुरपा बाप्पा या तुझ्या भुरग्या बसून काकुळ कर बाप्पा कितले जण रोडून असतात दुःखान भरून असतात बाप्पा कितले जण अस्कट सापडल्यात कितले जण सम्या कुटुंबात समस्या असतात कितले जण कुटुंबात शांती समाधान नसताना दुखून असतात ओ बायलांमध्ये समाधान कितली घरासाठी जोडे रडून मगून असतात एक भुरग्याचे गणकी बाप्पा बाप्पा कितले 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 युवा जण आज देवा तांची प्राय उतरून वेते स्वरीक मिळतेत ना बाबा कितले युवा जण आज बाबा तांचे फुडार किते म्हणून कळीत ना कितले युवा जण थक्क जाल्यात पया सगळं तुझ्या भुरग्यांची काक कितल्याच्या बर्थडे आसा एनिव्हर्सरी असतात तांची तो आशीर्वाद कर आशीर्वाद कर आशीर्वाद कर जेच्या पवित्र बळवंत नामात आमेन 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 मेमरारे उडास दूर ये बोधेगाली अवकार मरिये तुझ्या आस्याक दवरलो तुझो आधार मागलो तुझी मध्यस्थी सदलो कोण कोणी कुमक म्हणा सगळं म्हणके येसै कोंगना पातकणे दैवकांगे तुझ्याकडे येता अंपरीचा अंकारी मुझे माये तुझ्याकडे येता पातक्यानी खतीस तुझ्या मुखार रावता मुनी सल्ला देवपुताचे माये तुझी मागणी तिरस्कार करिना तुझी मागणी ऐक आदी Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now, dear God, amen. All glory to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. It was in the beginning, shall be world without end. Amen. मोगाचनो या मागण्या उपरांत आणि 10 मिनिटांनी ब्रदर फ्रान्सिस लोबोसो टॉक असा ह्युमिलिटीचे वेर दळवो पाड ऐकव्या आणि अनेकी सोम्याच्या लागी सरया तुमची टेस्टमनीज तुमची पिटिशन ऑल युअर टेस्टमनीज अँड युअर पिटिशन्स प्लीज सेंड ऑन 9900332411 on this number. Please send by WhatsApp 9900332411 या नंबरात तुमची टेस्टमनी तुमची पिटिशन तुम्ही दंडिया हर एका दिवसा संजे 10 to 11 Indian time every day every evening 10 to 11 Indian time Kuwait time 7:30 to 8:30 Dubai time 8:30 to 9:30 we have intercession on Zoom. आमची intercession असा Zoomचेर आमची भावना सांगाता म्हणून मागतात. Please join, lead the intercession half an hour every day. एका दिवसा एकली leadership घेऊन मागा आम्ही सांगाता म्हणून मागया. The world
in need of prayers. We need prayer. मग या सांगता म्हणून तसेच सगळ्या आमच्या इराद्यापासून म्हाका देव तुमकां हर एकल्या आशिर्वादांनी कृपेन बेसावनी बरोवन दी. God bless you. Praise the Lord. God bless you too. Praise Praise the Thank you, brother. God bless you. Good night, Praise, brother. Lord. Praise the Lord. praise the Lord, Brother Jerry. Praise the Lord.